कतिक देर में आत हस यार? हमन अतिक देर ले वेट करत हन, देखत देखत, हैं? रोती हवे, देखो दे तोला, हारी। और अमित, अरे, बहुत दिन बाद में, हाँ? कैसे? कबूतर वबूतर के क्या हाल चाल है? सब ठीक। बाजी उड़ा था? उड़ा था। अरे, का होगे भाई तोला आज? एकदम खांसत हस, छींकत हस, अउ वहाँ पे नाक भी बोहावत है। अरे यार भाई, बड़ से खांसी आवत है यार, बहुत परेशान हूँ यार मैं। एक बात बोलों भाई, बुरा नहीं मानबे, तोला कहीं कोरोना तो नहीं हो गया? हाँ, सही बात है भाई, बुरा मत मानबे, अभी काबर कि चलत है, एकरे कारण बोलत हूँ। का होगे भाई, ते काकरो से मिले नहीं हस अभी कल? नहीं मिले हों भाई काकरो से, तुमन मोर का होगे भाई तोला? तोर आसपास कोई कोरोना मरीज तो नहीं आगे जेकर से ते मिले विले? नहीं मिले हों भाई काकरो से। अच्छा से याद कर भाई, ते काकरो से मिले होबे, हाथ वाथ मिलाए होबे। हाँ ना यार, सही बात है। सही बात है ना भाई? एकदम सही बात एकदम सही बोला था। हाँ, एक झन से मिले रहे हों भाई। कोरोना के टूरी ना किराना दुकान में किराना ले बर आ रहिस हे, ओकरे से मैं, ओखर वो नड्डा भी खवाइस मोला, मैं नड्डा भी खाओं ओकर। हीरा भाई, मजाक मत कर भाई, सही से बता, अगर काकरो से मिले होबे ता। हाँ ना यार, आज सही चीज बोला। नहीं बोलते तो मोर बात में तुमन विश्वास नहीं करो भाई। दूर हट यहाँ से। अउ तुमन मोर से अतना दूर काबर भगत हो भाई? भगना है तो दीपक से भगो ना। दीपक भाई का होगे? हमन कल जुआर दीपक साथ मिले रहेन, एक प्लेट में नाश्ता करे रहेन दोनों कोई। हाँ दीपक भाई, कल ते हीरा भैया से मिले रहे? हाँ भाई। अब तुमन ला का होगे भाई, अतना शांत काबर होगे हो? अरे पागल हो, तुमन ला डरे के कोई जरूरत नहीं है। मैं कल घर में बैठे बैठे सोचे हूँ कि हमन सब दोस्त एक दूसर ले मिलथन, हाथ मिलाथन और हंसी ठिठोली करथन, जेखर से सोशल डिस्टेंसिंग के पालन तो बिल्कुल भी नहीं होय और साथ में कोरोना फैलाए में ये बहुत बड़े मददगार साबित होथे। तो मैं सोचे हूँ कि हमन ला दोस्ती यारी तो रखना है, लेकिन मानव श्रृंखला ला तोड़ना है और दोस्त मन ला कुछ सीख सिखा के ये मन ला जागरूक करना है, जेकर से अउ आगे अवइया समय में लोगन मन ला जागरूक कर सके अउ कोरोना से जीते में मदद कर सके। हेलो, हाँ दीपक भैया, हमन यहाँ रोज रोज के सुबेरे सुबेरे मिलथन यार, अउ अभी काय कोरोना वोरोना चलत हे, कौन पूरा कहाँ से आथे, हमन ला मालूम नहीं है। हाँ, तो भाई, हमन एक काम करथन, हमन ला डराबो कम से कम एक कुछ वो करके, एमन ला थोड़ा नियम कायदा सिखाए लगही भाई, ठीक है? हाँ, तो कल मैं तैयारी के साथ आऊँ, ते मोला फोन लगा दे, मैं जैसे भी पहुँची ना, फिर मैं, हाँ, खांसत वांसत आऊँ, ठीक है? और बताऊँ कि ऐसे ऐसे बात है करके। हाँ, ओमन ला सबक सिखाना जरूरी है भाई, जागरूक होना, हमन जागरूक नहीं होबो तो कौन होही भाई, ठीक है? हाँ, हाँ, ठीक, ठीक। हमन ला सतर्क रहना है, जेखर लिए मैं ये सब ढंग रचे रहो। तो संगवारी हो, आप मन भी सोशल डिस्टेंसिंग के पालन करो। अउ हाथ जोड़ के विनती है, जब भी भीड़ भाड़ एरिया में जाओ, मास्क लगा के जाओ। बार बार विनम्र है, साबुन से बकायदा हर 2-2, 3-3 मिनट में हाथ धो। संगवारी हो, देसी सैनिटाइजर हो या कोई भी सैनिटाइजर हो, ओखर उपयोग करो। अउ गरम चाय, पानी, सौंठ, अदरक, काली मिर्च, एखर पेय पदार्थ पिए बर बिल्कुल झन भुलाहू, काबर कि हमर सुरक्षा के बहुत बड़े कवच होथे। अउ आप मन ला हाथ जोड़ के विनती है, ये चीज बर सब कोई ला जागरूक करो। हमन अंदर, कोरोना बाहर।